पुंडलिकावर हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, सियावर रामचंद्र भगवान की जय। योगानंद बापू की जय। बोलो रे भाई साधु संत की जय। चलो। धने धने प्रभुजी तार माया धने। वा। भगवंतेर माया कळेनी, कोण दिवस येईल कैसा, या देहाचा नाही भरोसा। कुणसो दन कसो आय, हाव, ये जीवड्यारो भरोसो छेनी। छेनी महाराज। करताई माता चलेगी जेन आज 13 दन वेगे। 13 दन वेगे। हाव। रातेरो नामदान, हाव। आजेरो अन्नदान, हाव। आजेरो नामदान सुद्धा छ। वा, वा, वा। हा, करतानी। हाव। देह जाईल जाईल याशी काळोबा खाईल। खाईल। एक दन जीवडा जायवाळो छ। जायवाळो छ। एक दन जीवडा जायवाळो। जायवाळो छ। हा। पण काई करायचं जो काई ये जीवडे माई करन जावं लागत छ। जावा, जावा। काई शिदोरी भांदेर छ। हाव। जो काई ये जन्मे माई भांदू लागत छ। भांदू चुके। बादेम काई छे चा। हा। वा, वा। बादेम काई छे, आया सो जाएगा राजा रंक फकीर। कितने सिंहासन चढ़ बैठे, कितने पहरे जंजीर। जंजीर। जसो आये तो वसो जायवाळ छ। वा। पण यार किंमत कराव छ। किंमत उच पिसा थांब तू। हा, चालू भजने पर उज्ज्वलाबाईन आयी देणगी, हिरामन राजू नाईक, रामू नाईक तांडा, 21 रुपया, शंकर रामा चव्हाण, रामनगर तांडा, रोकडा, ये समज 21 रुपया, विष्णू अर्जुन चव्हाण, गोळेगाव, 51 रुपया, अंकुश अर्जुन चव्हाण, गोळेगाव, 51 रुपया, धोंडीराम थावरा जाधव, ये समज 21 रुपया, उत्तम शाहू नाईक, भेंडाळा तांडा, ये समज 101 रुपया। धन्यवाद, धन्यवाद। चालू भजने सुरुवात। धन्यवाद, धन्यवाद। करतानी मनख्यार किंमत करा कळच। हाव। साधू जगे माई आपणे समाजेरे माई। हा, हा। तीन साधू वेताई चलेगे। चले। रामराव बापू। हाव। ईश्वरसिंह बापू। शिवचरण बापू। शिवचरण बापू। चैतन्य बापू। चैतन्य बापू। हा। योगानंद बापू। छाब। छाब। हा। ये साधू वेगे। रामराव बापूर किंमत करा कळी? हा। जायरे बादे। हा म्हणे। वा, वा। हा, जीवतापण कळी काई? कोनी। कोनी कळी। पण मनख्यार किंमत करा कळच? करा। ये मनख्यार किंमत करा कळच। अग्नी मा कुडी जना बळत। ये मनख्यार किंमत करा कळच। ये मनख्यार किंमत करा कळच। अग्नी मा कुडी जना बळत। ये मनख्यार किंमत करा कळच रे। वा, वा। अग्निम कुडी जना बळच। बळच। हा, खाट खांदे पर छ। हा। मनख्या चालू करच। हा। जना श्रावण रचना कच। रचना कच। मनख्या मेल दच। मेल दच। बस एवढी प्रवचन चालू करिय। करिय। हा, घणो आछो मनख्या वेतो। काई आज केनी बोलतो तो कोनी, केनी गाळी दिनो कोनी। दिनो कोनी। करा कळच? मर जाय। मनक्या मर जाय। पण जीवतापणेम जर ई वात कतो ओर मनेन कतरा समाधान। कतरा समाधान लागच। हा। जना मनक्यार किंमत करेनी, मरेर बादेम सरळ रचना के किंमत कळच। बादेम कळच। हा। करताय जीवतापणेम किंमत करलो। पच काई छे, मरेर बादेम कोई ऊ काई सांभळेम कोनी आलो की मार किंमत कर रे छ करताय। महाराज, तमार बोलणी वेगी। हा, करतानी उत्तम भ्या उमाजी चव्हाण, ए गोळेगाव तांडा, मारे भावकी सामुती 51 रुपया दे माव, धन्यवाद, धन्यवाद। आज भक्कम भावकी। भावकी। हाव, भक्कम पब्लिक बेठी छ, भक्कम पब्लिक बेठी छ, पण पिसा काई आरे कोनी छ। काई? आहे नी। हाव, देखो, एक जाग काई वेगो, एके माटी नाम दानचंद्र। एके माटी नाम? दानचंद्र। दानचंद्र। वा, वा। हा, दान करेवाळो, ओर नाम दानचंद्र। वा, वा। पण वो एक टाइम असो आवगो, तांडेवाळेती सदती रेनी। हा वा। तांडेवाळेती सदती। सदती रेनी। वर्गणी करताय पंढरपूर मेले। वा। वर्गणी करा। पंढरपूर। पंढरपुरेमाई मेले। हा। पंढरपुरेमाई जायेर बादेम चंद्रभागाम हांगोळी करणो लागच कोनी? हाव नी। चंद्रभागामाई हांगोळी करणो लागच। वा। पण वो टेमेन चंद्रभागाम हांगोळी करेर 4 आना पिसा लेते ते रे। वा। 4 आना पिसा लेते ते। लेते ते। पच अभी हांगोळी करेन गो आणि भगवान जो काही रूप बदलाताय ओर कन आयो गो। हाव। केर कन? दानचंदे कन। हा। रूप बदलाताय ओर कन आयो गो। रूप बदलार बाद ई के लागो, हांगोळी किदो छी त के लागो 4 आना। वा। 4 आना द। येर बापेन कराई रपिया छुटेनी, 4 आना छुटेनी। हा। अन ई के लागो 4 आना द, के लागो मार कन छुटा छे, के लागो दुसर हांगोळीन दुचू। वा। हानू करता करता चार हांगोळी किदो, चार हांगोळीर पिसा कतरा वेगे? 1 रुपया। 1 रुपया वेगे। हा। आप के लागो ये रपिया बुडाताणी आपेन जायच। जायच के लागो आता ती घरेन। हा। रपिया बुडाताणी घरेन जायच। वा। अभी वो भगवानेन रूप बदला मेलो तो येन चाट मारन घरे साम डिगरायो। डिगरायो। आप घरे साम आवो भगवान र नी हूँ। हाव नी। कुण? पांडुरंग परमात्मा भगवान रे। वा, वा। पछी रपिया छोड़स के ऊ? छोड़े। छोड़े नी। ई ओर लार लार जो काई घरे साम चले गो। चले गो। हा, ओर घर आवगो। वा। ओर घर आता विचारो बाईन, बाई। हा। दानचंदेर घर के लागो ईच काई? हा, ईच। हाव के लागो ईच। वा, वा। पछ भ्या कतस के लागो? घरेम छ के लागो। हा, घरेम कोनी की ऊ। हा। बाहेर चले गो करताय के दिनी। चले गो। हा, बाहेर चले गो करताय के दिनी। वा। ई माई गी, नी के लागो, तू काई घोळ करताय आय के लागो पंढरपुरे माई? हा। कोर घरा मेलोस के लागो। हा। पिसाच केरोस के लागो। पिसा देर्स केरोस के लागो। हा। पिसा लेर्स केरोस के लागो। पछी के लाग, ई कोर बाईन, कोरेन के लागो, ऊ मरगो। कोरेन काई क? मरगो। मरगो के दे के लागो ना। हा। बाई घरे माईती बाहेर आई। वा। कोरेन के लागो, भ्या, मार माटी आछो माल वेतो के लागो, पण मरगो आभाल। मरगो। मरगो? हा। अरे बाप रे के लागो। आप येर के लागो, मटीच करन जाऊ छु के लागो। रे के लागो, बस आप येरी आवगो छु के लागो। येरी आवगो छु के लागो। तो मटीच येर मटी करन जाऊ छु के लागो। वा, वा। ठीक छे के लागो, ई भगवान रो सारी तांडेम गण, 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 गण फरन सेन के दिनो दानचंद चले गो, दानचंद चले गो, सारी गोळा वेताणी, सारी तांडो गोळा वेगे वो दानचंदर घरे कन। अरे माड बांध दिने। हा, बाई रोयेन सुरुवात किदी। हा। बाई रोयेन सुरुवात किदी नी। मरो कोनी? उठ रे, उठ के लागो। 1 रुपया सारू कशेन मररो छी के लागो। उठ। कशेन मररो छी के लागो। गपचप बेस के लागो, तोन काई करेस के लागो। शांत र के लागो। तू शांत र। हा। हा, आय देख लागो कतरा एक लोक। कोई जो काई खाट बांधेन सुरुवात कर दिने। कधी हार बांध दिने रे के लागो उठ। हा, खाट बांध दिने, उठ जो, उठ जो के लागो। पण मानेन तयार छेई माटी। मानेन रकामो छेनी। 1 रुपया छुटे। खाटे मेल दिने। मेल दिने। हा, उठ जो रे, उठ जो। भगवान तमाशो देखरो नी। अरे बांधे रे के लागो तो ना बा। हा। उठ। बांध दिने, खांदे मेल दे, ले गे। हा। हा, वो तो मेल दिने। अहो, मारे मेल दिने। जन बाई केरी आप तरी दे दे के लागो, मसाळ खाई मांगो छी। हा, मेल, उठ, हा। दे दे के लागो, दे दे 1 रुपया। दानचंद केरो म 1 रुपया दूजनी के लागो। मर जाई के लागो। मर जाई पण रुपया दूनी के लागो। दूनी के लागो। हा। हा। सराळेत मेल दिने। वा, वा। लकडा रचना के। अन आग लगार तयारी चालरी। चालरी, चालरी। भगवान के लागो, अरे घडेवाळो म छु। ले जायवाळो म छु के लागो। जाय दे के लागो, छूट जाय दे के लागो, 1 रुपया। छोड दू छु के लागो। बचे। भगवान काने माई जातानी बोलो रे। अरे आप तरी उठ जो रे, पापी चल जाय के लागो। भगवान के लागो, भाऊ, रुपया सुटला। काई के लागो? रुपया सुटला। रुपया सुटला। ई केरो पठ्या उठला म्हणी। रुपया सुटला। पठ्या उठला। पठ्या उठला म्हणी। वा। 1 रुपया सारू जीव दोसो। अरे दान करो। वा। सत्संगेरे माई दान करो। हा, वा, वा। हा। ये महाराजेन दान दो। हा, मन मती दो। हा। हरी भजने माई दान दो। हा, म्हणे। तांडे माई जोगी आहे, ओन दान दो। अरे ये ना तो देन को तो डबल रोटी खातो खातो घर जाओ। बाई जो काय दरवाजो बंद करतच। वा। हा, पुढच्या घरी जाय कच बाबा, पुढच्या घरी। हा। वा। आमच्या घरी जमत नाही कसं। हा म्हणे। आंग चले जाव साधू। हा। घर बंद करना का शेजारी घर चले जाव। वा। दान करणू। करणू। 5-10 रुपया दान करणू। हम हानू कोनी करे की या तर दान करो करता है। वा। वो तमार मनेला करता नहीं। ये मन घर की मत करा। दुधे माहीरो पाणी, दूध पहिले बळच, पाणी पहिले बळच? पाणी। पाणी पहिले बळच। आपण दुधे माई पाणी भेळाचा। वा। पच तपायन मेलाचा, आगाडी पाणी बळच, जेरे बादेम दूध बळच। जरूर। शेवटी किंमत ओर कळच। कळच। दुधेर किंमत शेवटी कळच। पाणी बळेरे बादे माई। करतानी ये मनख्यार किंमत जाय कळच। समय चलेगो। बादे माई नी ऊ समय। आय नी। एक बार मळच, दुबारा उसके समय। आय नी। काय सोने की है, सोने की। बार बार नहीं आने की। बार बार नहीं आने की। वाह, वाह। हाई चिवडा दुबार मळे वाळो कोनी। एक माटी के लागो, काया सोने की है, सोने की। हा। बार बार नहीं आने की। लेल दो गोदडी। हा। अब सोयेन सुरुवात कीदो। वाह, वाह। हा, कळो काई? कळो। कळो कोनी? वेळ गेली निघून, सोंग आला मागून। शाबास। वेळ चलेगी, हाई दुबार वेळ मळेवाळ कोनी। मळे। याडीर वेळ चलेगो, समय आवगो, ओन जाणो लागो। करतानी समय बडो बलवान रे अय्या। समय बडो बलवान रे। समय बडो बलवान रे अय्या। समय बडो बलवान रे। समय बडो बलवान रे अय्या। बडो बलवान रे। समय बडो बलवान रे अय्या। समय बडो बलवान रे हई, समय बडो बलवान, सेती मोटो समय बलवान छ। वाह। हा, करतानी ये दुनियामा समय बडो छ, पण रामेन भी कोनी छोडो। वाह। समय रामेन छोडो काई? कोनी। पण तमेन हमेन छोड्यालो के समय? कोनी छोडो। कोनी छोड्यालो। हा, हा। हा, ये दुनियामा समय बडो छ, पण रामेन कोनी छोडो। वाह, वाह, वाह। हा, राज सिंहासन छोड रामेन। वाह। जाणू लागो वनेन। राज सिंहासन छोडताणी कैकेयी माता ओर वचनेरे माई लेलदी। हा। रामेन वनवासेन जाणू लागो। जावा। 14 वरस वनेम बितान खाणू लागो वनफळ। वनफळ खाणू। हा, ऊ तो भगवान वेतो, वन छोडो काई, वनफळ खाणू लागो। पण आपेन छोडेवाळो छ काई? वाह। आपेन छोडेवाळो कोनी। करताणी राम लक्ष्मण सीता देवी। कपटी रावण रूप बदलाना, सीता लेगो बचाना। करुणा करा रो जानकी, जल दिया गो भगवान रे, समन बड़ो भगवान रे, समन बड़ो भगवान, समन बड़ो भगवान रे, समन बड़ो भगवान। राम लक्ष्मण सीता सातेरे माई, वाह, वाह, वाह। जाणू लागो वनेन। वाह। राम लक्ष्मण सीता, लक्ष्मणेन काई जायेर काम वेतो काई? कोनी। कोनी वेतो। लार लार सीतान जायेर काई काम वेतो काई? हा। कोनी वेतो। ठीक छ, धर्मपत्नी वेती ओर वा। वन जाणू लागो। करताणी लक्ष्मणेन जायेर काई काम वेतो कोनी। वाह, वाह, वाह। सारू भाई वनेन जाणू लागो। जाणू लागो। हा, असो भाईरो भजा दुबार मळेवाळो कोनी। करताणी पछ करुणा करन सीता रोवछ, जल दियाजो भगवान, हे भगवान। वाह। हा, ये पापीरे चंडाळेरे माईती मन बचाताई लेजो। पापीर हाते माईती बचा। पापीर हाते माईती बचाताई लेजो। सीता करुणा कर, सीता माता सुद्धा वनवास छोडो कोनी। हा। हा, ईज कोनी केच। हा। समय बड़ो बलवान, समय बड़ो बलवान, समय बड़ो बलवान, समय बड़ो बलवान। देख समय कसो रंग लायो, भाई भाईन फसायो रे। बाजी, बाजी पांडवेरा। मामा शकुनी बाजी पांडवेरा। देख समय कसो रंग लायो, भाई भाईन फसायो। वाह, वाह। समय कसो रंग लायो। मामा शकुनी बाजी पांडवेना। फासारो डाव रमायो। मामा शकुनी हुशार। वाह, वाह। हा, पाची वो दुर्योधन हारेवाळ कोनी वेते। वाह, बरोबर। दुर्योधन पाची पांडव हारेवाळ कोनी वेते। वाह। पण शकुनी मामान पक्को मालम वेतो की वैरी येरो कुण छ। पाची पांडवेर वैरी कुण वेतो। हा। पछ जरासंध राजा अन पाची पांडवेर काई जमतो तोच कोनी। वाह। वो हाडकार कोडी जे वेती, हाडकार कोडी, वाह। वो जरासंध राजारी वेती। अन जर वो फासा डाव फेकाव, वो सारी कोडी जो काय दुर्योधने सामुती पलटी पड। पाची पांडव ओ टेमेन हारगे। वाह। हारे का वो जरासंध राजा आणि पाची पांडव वैर वेतो। महाराज, पिसा पाची पांडव हारे। नेमका। मन कत वाचता, हमार शिक्षण दोई जणा सारखोच छे। पण हमार वहीन देखन जीव तुटरो, तम खुशाल पाटा पकड मेले छो। कोनी, कोनी। केद मार शेवटी भजन छ, आणि ई भजन बोलताय मार कार्यक्रम पूर्ण विराम द्यावं। अरे कोनी रे, म्हणजे नाळो कोनी। विष्णू अर्जुन चव्हाण, गोळेगाव, एनु सामती 51 रुपया। हेटे चार नाम वाचेर छे। पजा उंचेर हानु आवो नी। बाबूराव राठोड, दुकानदार, एनु सामती 11 रुपया। हा, सारा मत रे। ईश्वर बाबूराव राठोड। काय? भेंडाळा तांडा, एनु सामती 21 रुपया। आबादास पेमा राठोड, औरंगाबाद, एनु सामती 51 रुपया। निखिल सगे? निखिल अंकुश राठोड, औरंगाबाद, एनु सामती 51 रुपया दे माव। धन्यवाद, धन्यवाद। करतानी असो, हाव, हेगो एकच कडवा रेगो सुमार। हेगो, हेगो। करतानी मामा शकुनी पाची पांडवेन फासारो डाव रमायो। हा, ईज कोनी केच। यादव कुळ कृष्ण प्रभु रो। यादव कुळ कृष्ण प्रभुरो, भगवानेरो यादव कुळ र। पण समय वरून छोडो गई, भाई भाई मा किदे मारामारी, लिदे एकमेकेरो प्राण। भगवंतेन तो साधुरो श्राप वेतो। वो श्रापेती यादव कुळ सारी नष्ट वेगो। करताय समय वरून सुद्धा कोनी छोड्यो, आपण कोनी छोड्यालो। आणि अतरा बोलते हमार कार्यक्रम आताच पूर्ण विराम दुजू। जय सेवालाल, जय सेवालाल। धीरे धीरे काळसेना घनघोर। धीरे धीरे काळसेन गणगोरे. तुका काळेरे माथे पग मेल. जगा काळ खाय आम्ही माथा दिला पाय. पाय. संत तुकोबाराया वर्णन करन चले गो. जीवनेर विचार करा, जाणू तो एकदम शेनच, परंतु तुकोबाराया के लागो. हाव. मरणा मरणा सब कोई कहे. वाह. मरणा तो खुशाली है. जरूर. चैन की नींद लगी सब दुनिया जाने वाली है. कारण भजन केला काही, ई जग घणो मोठो. नाचवत उभो रच. काळ मदत करच नी तो फरतोच रच. भूक भागेरो भोजन मळ. भगवानेरो भोजन. भगवानेरो भजन म्हणजे ई भोजन छ. परमात्मारो भजन म्हणजे भगवानेरो भोजन छ. कारण भजन करा काही, हरी गुण गोड रच. भक्तीरो जाळ वेगो नामेती शीतळ। दास मदन अभंगे द्वारी बोलो गोरे। वेगी काई आरती तयारी? दुकानदार मामा। अलग बोला। 5 मिनिट बोले। बेन, बेन। कारण जीवनेर विचार करा, काई लाग? दो दीर्घ जग में मेलो, सब जना चली गा खेला। दो दीर्घ जग में मेलो, सब जना चली गा खेला। दो दीर्घ जग में मेलो, सब जना चली गा खेला। दो दिन का जग में मेला, सब चला चली का खेला। ई सारी खेळ छ, संसार प्रपंच सारी झूठो छ। कारण कोई चला गया, कोई आवे। कोई गठड़ी बांध सिरावे, कोई तैयार कराया गेला। कोई चला गया, कोई जावे, कोई गठड़ी बांध सिधावे, कोई तैयार खड़ा अकेला। अकेला। कोई जाय सर वाट देखरो छ, परंतु नंबर लागरो कोनी। केरी ध्याने मनेर में छेनी, तरी भगवान ले जारो छ। कारण भिया विचार करा, सोपान पवार, बरोबर छ नी? सोपान पवार, कोलतरवाडी, कोलतेवाडी। कोलतेवाडी, हा। कोलतेवाडी, रोहिदास लिंबा जाधव आणि हा, रेवा पांगरी आणि उत्तम बधू राठोड, रेवा एकच पांगरी, एनुरे समती, सोपान भियारे समती 51 रुपया, रोहिदास भियारे समती 21 रुपया आणि उत्तम भियारे समती सुद्धा 21 रुपया दिने। धन्यवाद, धन्यवाद। करताणी विचार करा भिया, जिंदगीरे में, जीवनेरे में पामणा आयचा जाणू सेम छ। कारण के लाग, सुनणार पुत्र भाई। करताणी वेळ वेगो छ, आरती सुरुवात करा, सेवेन उभे रे जाव। बेसी देस की? बेन बेसो। आरती सुरुवात करो, दुकानदार मामा। बापू।